हे नी? तब लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात दान के महत्व। सुंदर। शेष नारायण प्रणाम करिस शंकर जी ला, त दो पुत्र आगे, षडानन अउ गजानन, वहू मन पाँव परिन, अउ बेटी मन आगे, वहू मन पाँव परिन। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने बने, तोरे म ठिकाना नइ हे, लइका ह काला बने बने? त माता पिता संस्कार दो लइका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण कहाथे बेटा ला धनवान मत बनाव, गुणवान बना दो। कइसे? अउ गुणवान रथे ना, त अपने अपन ओकर कर लक्ष्मी के आगमन होथे। हाँ, पुत्र सपूत तब का धन संचय, अउ पुत्र कुपूत रहे तब का धन संचय, हे नी? त आजकल हमन बेटा बर मरत हन। एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन लेबो, बोर करवाबो, डबल मंजिल बनवाबो, चुंदी झरत ले कमाबे अउ सब्बो सट्टा खेलही, मरबे तहन ते। कोनो मतलब हे का?